करो। बोलो। कि सिरी भरा लो मांग में। जा है कमी। हमें नहीं भरा। यही को तो मुक्ता रही, 16 के हो गए, भौंरा कली खिल। हाँ। सो सिरी भरा लो मांग में, तो आज बड़ौदा डांग में। सिरी भरा लो मांग में, आज बड़ौदा डांग में। अरे मन को तोखो मिल जे दूल्हा। इत्ते जनन में से छांट लो, कैसो चाने, गोरो चाने, करिया चाने, मीडियम चाने तो अजय है। हमें नहीं चाने अजय भाई, सुन ले। गोरो भी है और क्यों करिया भी है। ऊपर से तना गोरो है, भीतर पूरो करिया है। अच्छा। ये कह रहे, देखो। कि मन को, अरे मन को तोखो मिल जे दूल्हा, आज ही बजवा लो राम झूला, आज ही बजवा लो राम झूला। अरे कमी परे ना मांग में। जो तुम्हें चाने हो साब ले लो। अच्छा। अरे कमी परे ना मांग में, सो आज बड़ौदा डांग में। सिरी भरा लो मांग में, सो आज बड़ौदा डांग में। ये 100 रुपया राजा राम झा, अमोरा खेरा, 100 रुपया दे रहे, बहुत बहुत धन्यवाद। वो तुम अबे कह रही थी कि 16 साल के हो गए। आओ। सो 16 साल की भई सयानी। अच्छा। अरे 16 साल की भई सयानी, आ गई है भरपूर जवानी, आ गई है भरपूर जवानी। बिल्कुल तुम्हें जवानी को नशा चढ़ आएगा, डोली हन के। हाँ। अच्छा। सो इत्तो नशा नइयां भांग में, जित्तो तुम में है। अच्छा। सो इत्तो नशा नइयां भांग में, सो आज बड़ौदा डांग में। सिरी भरा लो मांग में, सो आज बड़ौदा डांग में। लूला के भैया अनिल और अखिलेश, अखिलेश पहलवान। अच्छा। कितने हैं अखिलेश पहलवान? वाह, हाथ उठाओ ऊपर। ये हैं दूल्हा के बुआ के लड़का। हम कह रहे बहुत बढ़िया है सेठ जी, शुद्ध शाकाहारी। हाँ, जा कह रहे डोली। का कह रहे? तुम तो हो गई लाल की बोतल। अच्छा। अबे कह रही थी ये बोतल लाल की। अरे तुम तो हो गई लाल की बोतल। सो रोज जा रही बिन्नू होटल। काय के लाल? होटल में भी जा रहे हैं, कहूँ शिवपुरी, कहूँ अशोक नगर, कहूँ चंदेरी। हट! हाँ, हमें पता हुआ है। हम नहीं जा, सुन ले। कि तुम तो हो रही लाल की बोतल, और रोज जा रही डोली होटल, रोज जा रही डोली होटल। सिंह राजा हर जगह दिमाग रखता है, अजय भाई। अच्छा। ऐसे कह रहे डोली। हाँ। तुमने खूब मजा आया, लाओ। कबे? अरे लाओ मुर्गा की टांग में। ए? बढ़िया एक पैग ऊपर से लेग पीस। सो लाओ मुर्गा की टांग में, देखो बड़ौदा भरा लो मांग में, देखो बड़ौदा। और ये 500 रुपया बैसाख की उधार। हमारे दीपक झा, ललितपुर, दूल्हा राजा के साले, पिसनारी के रहने वाले। और ये 300 रुपए का पुरस्कार दूल्हा राजा के बड़े भाई रघुवीर झा, 300 रुपए का पुरस्कार दिया है। 100 रुपए जयसिंह राजा जी के लिए, 100 रुपए डॉली राजपूत जी के लिए एवं 100 रुपए हमारे सत्यम भाई के लिए। बहुत बहुत धन्यवाद। और ये 100 रुपया दूल्हा के चाचा भरत लाल झा, ग्राम घुटारी, इनकी तरफ से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद। हम जा कह रहे कि घूमत फिर रही खूब करीला, और हम जानत हैं तुम्हारी लीला। ओ डोली, अच्छा जाओ माइक ले। अरे घूमत फिर रही खूब करीला, हम जानत हैं तोरी लीला, जानत हैं तोरी लीला। कितना से तुम घूमे आई। हाँ। सो आ गई चमक सी आंग में। काय? चमक सी आ गई अलग से, लालामी दिखाने लगी। सो आ गई चमक सी आंग में, आज बड़ौदा भरा लो मांग में, आज बड़ौदा। तुम्हारे गांव को का नाम? हैं? माइक में हो कहो। चित्रा। चित्रा। और अगर अब इतने से तुम्हारा थोड़ा गालो के देख कितनी बढ़िया हुई। अरे चित्रा बगल में लगत जखौरा। जखौरा है। अरे चित्रा बगल में लगत जखौरा। हाँ। मोह भर कोरा ही हूँ। अबे कान तो दे। अरे चित्रा बगल में लगत जखौरा, मोह भर कोरा ओढ़वे पिछोरा, मोह भर कोरा ओढ़वे पिछोरा। देखो राम दई। का? ऐसी फूली बिल्कुल गठीली। काय? मांस भरो हन के जांग में। भरो सु। अरे मांस भरो हन के जांग में, तो देखो बड़ौदा भरा लो मांग में, आज बड़ौदा भरा लो मांग में। क्या कह रहे? का कह रहे? अरे संगे चलियो मोई घोटारी। घोटारी देखी, घोटारी। किते है घोटारी? ये तो से बरात है। हाँ। संगे चलियो मोई घोटारी, हमके गोरी जो गोबर उठारी। हम नहीं उठाए, सुन लाई। डरवाया तो को डारे? नहीं, नहीं, हम नहीं डारत गोबर। हैं, वो का करो? तुम डारो गोबर। ई खों ब्याह कराउने हमारे संगे। सब काम करने आए, कंडा पाथने आए, गोबर उठाउने आए, हैं, सब करने आए तुम। हम नहीं करे कछु, सुन लाई। अरे संगे चलियो मोई घोटारी, रे हमके गोरी गोबर उठारी, हमके गोरी गोबर उठारी। अबे हमारे मिनी जयसिंह राजा गा रहे थे, तुम बहुत छुक छुक कर रही थी। हम का कर रहे थे बताओ? अबे विधि ती स्वांग में। अच्छा। अरे अबे विधि ती स्वांग में गोरी बरोदा भरा लो मांग, गोरी बरोदा डांग में भरा लो।